मैं ह ना बाहर निकलत निकलत कहे, प्रकाश भी निकले वही देखो। प्रतिक्रिया। फिल्म के बारे में ज्यादा कुछ तो नहीं, बस एक ही चीज बोलना चाहूँ। बहुत मजा आइस हे, ताबड़तोड़ हे। और दूसरा पार्ट के इंतजार रही, अगर पहला देखे हो तो। और फिल्म में हीरोइन मन जो नया काम करे हवे, ओमन के काम कैसे लगिस आप? वो मन तो एक तरफा लगत रही जी, मैं तो मतलब बढ़िया एक्टिंग करे दीदी मन, इसे कहत हूँ। आप मन ला कैसे लगिस भैया मूवी, बता सकते एक नंबर मूवी भाई, एक नंबर, मजा आ गया। दूसरा भाई भाग आत हे, ओहू बहुत अच्छा है। और भाई बढ़िया। अरे स्टोरी गजब है भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज छत्तीसगढ़ी फिल्म लगे कुरुक्षेत्र भाग 1, जेकर फिल्म के डायरेक्टर हवय उदय कृष्ण जी और फिल्म के मेन लीड हीरो हवय करण खान, दिलेश साहू और फिल्म में मेन विलन हे अजय पटेल, क्रांति दीक्षित और नए हीरोइन हे फिल्म में। और आज हमन आए हन चित्रा टाकीज कोरबा और यहाँ से जनता मन के रिव्यू जानबो कि मूवी ह फर्स्ट डे फर्स्ट शो में कैसे लगिस जनता मन ला। त बने रहा हमारे साथ। त संगवारी हो, कुरुक्षेत्र भाग 1 देख के जनता मन निकलत, हमन से जानबो कैसे लगिस पिक्चर। पिक्चर देख के निकलत हे कुरुक्षेत्र, कैसे लगिस आप? ठीक। मतलब, भैया आप मन बता सकते हैं? ए दीदी मन पूछे। कैसे लगिस आप मन पिक्चर? ठीक लगिस। त मूवी समझ में आइस, जो स्टोरी है? समझ में आइस हे। हीरो हीरोइन काम कैसे लगिस आप मन? अच्छा लगिस हे। फिल्म के गाना? फिल्म के गाना अच्छा लगिस। बढ़िया है, अच्छा है पिक्चर। हीरो के काम कैसे लगिस? ठीक है, काम बढ़िया रहिस हे, एक्टिंग उक्टिंग ठीक है। ऐसे? हाँ, बढ़िया। फिल्म कहानी का रहिस हे, बता सकत हो? हाँ, बस जमीन संबंधी रहिस हे। अच्छा। गांव विकास के। आप मन ला कैसे लगिस भैया मूवी, बता सकते एक नंबर मूवी भाई, एक नंबर, मजा आ गया। दूसरा भाई भाग आत हे, ओहू बहुत अच्छा है। और भाई बढ़िया। अरे स्टोरी गजब है भाई, बता दूं तो सब जानदार ही, देखी नहीं ना यार। अरे बिल्कुल भाई, दूसरा भाग भी आत हे, अभी पैसा वसूल पूरा, एक नंबर। धन्यवाद। त भैया आप मन ला कैसे लगिस पिक्चर? बहुत सुंदर भाई। हीरो हीरोइन काम कैसे लगिस? सबसे बढ़िया करण खान, माय चॉइस हीरो, बढ़िया, बहुत छत्तीसगढ़ के सुपरस्टार। ऐसे? और फिल्म में हीरोइन मन के काम कैसे लगिस? हीरोइन भाई अपने जगह में सही है। स्टोरी बता सकत हो थोड़ा? स्टोरी नहीं बता सकते भाई, स्वयं जाके देख लो, अच्छा लगी। मुंह से बोले से अच्छा नहीं लगे। हाँ, हाँ, दो बार। पैसा वसूल है मूवी? हाँ? पैसा वसूल मूवी है? हाँ, पैसा वसूल। हमर कोरबा के स्टार, ये रे, कैमरामैन बन गए दतियो। त हमर कोरबा के स्टार मोहन, है ना? त फिल्म ह कैसे लगिस करण खान सर के मूवी? अरे, एकदम मस्त, बहुत अच्छा। हाँ, मैं जानत हूँ, पीछे कैमरा में हवय झरनेश, ओकर फेवरेट हीरो है करण सर, है ना? त फिल्म के ओकर ही नहीं, लगभग छत्तीसगढ़ के सबके फेवरेट हीरो है करण सर, मोरो फेवरेट हीरो है करण सर। हाँ। और फिल्म के स्टोरी ह जनता मन ला समझ में आत हे? हाँ, बिल्कुल समझ आत हे जी, बहुत बढ़िया बने हे। जैसे नाम है कुरुक्षेत्र, हाँ, हाँ। वाकई में बहुत अच्छा लगिस। अब आगे स्टोरी देखे बर फिर से आए बर लागी, तब जाके ज्यादा मजा आही, जब पार्ट 2 ले देखबो तब। हाँ, जैसे कि अभी हमन जाने के निहारिका, नहीं, ये चित्रा टॉकीज है, यहाँ लगभग आधा हाउसफुल रहिस हे, 140 सीट है, ओमा के 80 से 84 सीट अब भरे रहिस हे, है ना? तो आधा हाउसफुल है। और ये मूवी है पैसा वसूल हवे कि नहीं, तेला बताओ। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा पैसा वसूल का डबल आए के मतलब कि चांसेस है आदमी मन के कि आज बिल्कुल देखे ही, काबर कि बहुत मजा आथे पिक्चर ला देखे में। बहुत मजा आथे। बहुत मजा आथे। त एकर भाग 2 बा आप मन वेट करिहा, बहुत ज्यादा क्यूरियोसिटी हवे देखे अरे बिल्कुल, बिल्कुल, काबर कि ऐसे जगह में ला के छोड़ दे हे कि आदमी मतलब कि देखना पड़बे करही कि का होत हे। जल्दी से अपील करा करण सर। अरे बिल्कुल, बिल्कुल, सबो सदस्य और जब पूरा जनता, हमर सबो से निवेदन है कि दोबारा पार्ट 2 ला देखे बर आहा। और खास करके जो फिल्म के टीम है, ओमन से निवेदन है कि जल्दी से जल्दी ये पिक्चर ला बनाओ, ताकि हम फिर से देखे आ सकें। उदय सर, आप मन देखत हो ये रिव्यू ला, तो जल्दी जल्दी पार्ट 2 ला लावा। जनता बेसब्री से इंतजार करत हे पार्ट 2 बा, है ना? तो अउ हमर जनता मन से जानबो का उनके प्रतिक्रिया है, ठीक है? बताओ सर। मैं है ना बाहर निकलत निकलत कहे, प्रकाश भी निकले वही देखो। ए दाई, दाई हमर आत, पहले दाई से पूछबो, रुक तो। दाई, पिक्चर देख के आत हस? स्टार्ट कर। हमर दाई ला कैसे लगिस पिक्चर, कुरुक्षेत्र मूवी है, छत्तीसगढ़ी फिल्म? बने लागिस गा। अरे थोड़ा बता तो दे, भागा तो हैं। आप मन दाई बता दो, कैसे लगिस पिक्चर आप मन ला करण सर की? अच्छा लगी, अच्छा। अच्छा, गाना वाना सब सही है? हाँ, अच्छा लगी। अच्छा, चला ठीक। चले दिया। ले आना। आराम से, एकदम बिंदास से बोलना, ठीक है? त संगवारी हो, हमर कोरबा के कॉमेडी किंग है ना, छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग झरनेश यादव, यानी कि अलकरहा टूरा हमर साथ है, हमर भाई हा। त भाई पिक्चर देख के कैसे, मैं आप मन ला बता दें, मोला एक बार बता रहिस कि करण खान हा भाई के फेवरेट हीरो है। गुरुदेव हरे जी। गुरुदेव है, आइडल है ना। त फिल्म के बारे में आप मन का प्रतिक्रिया देना चाहते हैं? फिल्म के बारे में ज्यादा कुछ तो नहीं, बस एक ही चीज बोलना चाहूँ। जबरदस्त है फिल्म। और जितना झिन अगर नहीं आए हो तो बिल्कुल आहू, ये वीडियो देखत होहू जितना झिन। और सबसे बेस्ट बने हवय, कहानी के अंदर में कहानी है और बहुत मजा आइस यार। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बार मतलब बॉलीवुड पैटर्न देखे ल मिलिस हवय स्टोरी लाइन में। और बाकी तो सबके एक्टिंग जबरदस्त रहिस हवय, फाइट वाइट भी मस्त रहिस हवय। तो बिल्कुल एक बार देखे आओ, बहुत मजा आइस हवय, ताबड़तोड़ है। और दूसरा पार्ट के इंतजार रही अगर पहला देखे हो तो। और फिल्म में हीरोइन मन जो नया काम करे हवे, ओमन के काम कैसे लगिस आप? वो मन तो एक तरफा लगत रही जी, मैं तो मतलब बढ़िया एक्टिंग करे दीदी मन, इसे कहत हूँ। हाँ, हाँ। और मूवी के जो गाना रहिसे, ओकर लोकेशन और गाना मन कैसे रहिन, तेला बता सकत? मस्त रहिसे सर। एकदम जबरदस्त। बहुत मस्त रहिसे तो भाई। पैसा वसूल है मूवी ह? हाँ सर, पैसा छुटा गे। बहुत बहुत दूर जा जाके गाना फिल्माथे, पूरा हमर शिवरीनारायण कसडोल क्षेत्र में इतना अच्छा लोकेशन है भाई। हाँ, बहुत पास पास में ही होए हवय और हमर छत्तीसगढ़ ला दर्शाए गे हवय, बहुत अच्छा अच्छा सीन ला दिखाए गे हे, तो बहुत अच्छा लगिस, बेहतरीन। जम्मो झिन ला ये रिक्वेस्ट है दिल से कि एक बार देखे आओ यार, बहुत अच्छा काम होए मूवी में, देखो और मजा लो। ऐसने मूवी बनते रहे हमर छत्तीसगढ़ में, काबर कि आने वाला पीढ़ी जो है वो मतलब देखे में भी मजा आए और कुछ कुछ सीख मिले कि हमर छत्तीसगढ़ में भी कुछ ऐसे टैलेंटेड इंसान मन है जेमन ऐसे फिल्म बना सकते हैं ना। है ना? तो हमर जनता से तो अपील कर दिया, आप मन हमर करण खान और उदय कृष्ण सर है जो फिल्म के निर्माता, निर्देशक, डायरेक्टर है, ओकर से आप मन अपील कर सकत है कि ओमन मूवी ला जल्दी जल्दी सेकंड पार्ट लाए। सेकंड पार्ट ला बहुत जल्दी लाओ सर, नहीं तो फिर हम ही मन तुहर घर में आके थारी बटकी धर के बैठ जाबो। और बहुत मजा आइसे पिक्चर है। हाँ। इतना बेहतरीन मूवी है, बतात हे कुरुक्षेत्र भाग 1। ए फिल्म में करण सर, दिलेश और हमर अजय पटेल सर। अजय पटेल है और क्रांति दीक्षित है, है ना? हाँ, हाँ, तो बहुत ही बेहतरीन अपन कलाकारी दिखाए हैं, अपन काम दिखाए हैं। अपन ज्यादा से ज्यादा संख्या में आवा यहाँ, चित्रा टॉकीज में लगे हैं कोरबा में, है ना, चारखेला में। तो अपन भारी संख्या में अपन परिवार के साथ आवा, पारिवारिक फिल्म है और बहुत ही अच्छा सुंदर फिल्म है और हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली में बने फिल्म है, एला आगे बढ़ावा, है ना। तब तक ले बने रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।